मनपसंद सेवा करेंगे। केहू बाजी केहू बाजी केकरा से रउआ बाजा आइल बानी का? अरे हम पूछा था कि केहू भाई है क्या? भारती जी हाँ ये जी हमने का सुनले रहने से जे पंजाब में रउआ कटा गई 5 वर्ष हमरा पंजाब कइले भाई एने पटैले के हाला कही अच्छा और ने हमरा सर्विस के चटकल कही नौकरी हो गई नौकरी लाग गइल बा काम कोनो नहीं है आ तनखा रोज उठता ई केंगा हो उ कामो बता दी सरकार हो जाई रोलन से अरे तन बतई तो है बेकार आदमी पड़ल बा बैठल बा उठन में गांव के लोग बोवाई रहलो एने हमरा पटैले को हो कहा हाला कही ने हमरा सर्विस के चटकल कही तार नौकरी हो गई नौकरी लाग गइल बा काम कोनो नहीं का तनखा रोज उठता हो ई केंगा हो तन बताओ भाई हमनी के ए रोटी बताओ तने भाई भाई सामान ला लो पहले अब सामान ले आओ तो हमारा भी जब भाई पंजाब में बोल डालो पंजाब आई ना तो कुछ और ना लेके आई लो देखो ए भारती जी देवनाथ भाई ए, ए देवनाथ भाई बोलो भाई आई है ना सामान ली देखो ए महाराज देखो कितना प्यार बा ये समाज से ए मोहब्बत तोरी बा। भलाओ को अब ए बराले नचवा करता नहीं वो गा रहा लोग अरे अभी हमनी के उहे अभी करते तो बाबू ठीक है भाई जी आई सामान ले ले देखिए भाई भाई पंजाब के सामान हो भाई बड़ा बढ़िया काम कइलो नाच तार छुटी गई नौकरी लाग गई आ हमनी के अभी उहे कुटता नहीं जा काम करी लोग को भाई बजाना बानी लोग ए नगद हमनी के 20-21 आदमी बानी जा से कैसा दी बनी लोग हमनियो कहीं पतिया के लगा त का रोवा लोग 221 भाई एक बाप महतारी कहीं लोग ना बोलते कोई गांव के बानी जा कोई गांव के बनी लोग एगो काम करी लोग रोवा बोलाई या कैसो भाई के अच्छा आ ले चल के लेके पर हम कैसो भाई का ढुका देता नहीं सब कहिया में औरी काम काहे छी हा गई हां भाई हमनी के नौकरी लगा दे जे काम छूट जा नौकरी जहिया हम टाइम दे चले कोई भैया सामान न पाइए सामान दो भाई पूरा सामाजिक खातिर ए 4 जना के लिए जो उतना पैसा रहल हो हां दो भाई दो सामान दो कपड़ा बढ़िया ले आइल बड़ो भाई तारा का और अभी लूंगी नहीं आई बात है ओ ये और अभी लूंगी है लूंगी है क्या में पहिरल जाई हो इसके का पहिरल जाई तो बुझा घर में से ऊपर उठी मिला लिए आंगना में अच्छा आ खड़ा कर दियो पोखरिया ओ खरी आ वही में गप गप लात उठा के दोनों बगल से डाल दियो भाई लो बढ़िया लगे लोग समाजी लोग 30 साल पहले ये पड़ते और टी-शर्ट कहाँ किलो है तड़ भला को गोपालगंज मऊ खोजे ने ना मिलल हाँ आदमी कहिले बहुरा नहीं हो लेकिन पूरा पैसा के ये मऊ के हो मऊ ले लो भाऊ ले लो अपना सामान ले लो बड़ा सामान लेके आइल बड़ा बात है अरे संगरिया का बा अपन अपन सामान अलग अलग धरियो ए पहले जगह है साबुन पूरा का सामाजिक का नहवावो तो ये कौन साबुन हो ए भाई आई कौन साबुन ले बड़ा बड़ा भारी बा हो। ए भी चुकी के है तो हो गई हाँ वो बैठल बे सभा में घाट कर दलो एने जोकर पति आवे तो दू बात कर दलो ए मर्दवा ई तो ई साबुन डोरा से कटाई हो डोरा से कटाई के गए लगल जी थोड़े से कटाई तब कैसे कटाई? ई कटाला ईटा कटा वाला पहसुल से हो इथिया से पहसुलिया से अच्छा ले जा ए साबुन में इतना खूबी बा हाँ कि देह के देह हो राजे लेकिन एकरे नहीं छो रहे के इतना में खूबी बा। अच्छा बड़ा सामान ले बहुत अच्छा बहुत ईमानदारी कइले बड़ा भाई हां अच्छा तन जायकार मना देबे के
कि ये गौरा बाजार आ गांव के अलाई बलाई बर्तन सोता वो पार हो जाओ। भाग के दूसरा गांव में चल जाओ, सिवान बाहर हो जाओ। एक बार बोलिए दुर्गा महारानी की जय, शंकर भगवान की जय, हनुमान जी की जय। श्री देवी की। फट ई कौन देवता है रे? कलयुगी देवता। हेलो कलयुग के देवता है। ऐसे नौ का जयकार बोलते रही। अच्छा भाई 5 मिनट का टाइम दिया ना। हनुमान चालीसा तो बहुत सुनना कब लगे, लेकिन आज हम बैमान चालीसा सुनाए। वाह भाई वाह, बैमान चालीसा चली सुनाई। एक जना किसान भाई ईमान खोजा तो कहाँ ले पहुंचल बाए, लेकिन उनका कहीं ईमान मिलत नहीं है। एक दिन भइल बीमारी हमरा, हम डॉक्टर के बोलवनी। अच्छा, आ डॉक्टर साहब नजर देख के इहे रोग बताऊनी। कौन रोग बताओ ने? देखा दुनियादारी भैया, तू हो गइला बेईमान आ तहरा कोनो रोग नहीं है, घटल बा ईमान। ईमान। हम कहनी डॉक्टर भैया तनी एक दवा बताई, आ उत्तर मिला ले बाबू ईमान खोज के लिए आई। ईमान खोज के ले आई। हाँ भाई, एना मने बहुत खोजनी, ईमान कहीं ना पौनी। आ एगो बुढ़वा बाबा रहनी, ईमान का पता बताऊनी। का बताऊनी? बेईमानी तो हर जगह बा, बेईमानी तो हर जगह बा। धरती का दाना दाना पर। आ ये युग में ईमान चाहिए तो चल जाए थाना पर। थाना पर चल जाए। ईमान का पता सुन के हम खुशी से बौरैनी, आ वही दम में दौड़ल दौड़ल थाना पर हम गई। वाह भाई, थाना पर चल गेलो। जाते पर सिपाही रुकले, कहले सुनी भाई आप 5 रुपया घूस दे के तो भीतर जाई। 5 रुपया घूस दे के आगे डेग बढ़ौनी, आ सुतर रहनी कुर्सी पर। दरोगा जी धीरे से हम जगौनी। 5 गाड़ी दे के जब जा दरोगा जी गईनी, आगे देख के हमारा का तनकी में मुस्कैनी। तनकी ऐसा मुस्कैनी आ कहनी कि 2 गो पाउचे बाबू तनकी बरमीट मंगावो, आ 50 रुपया घूस दे के अपन दुख सुनावो। सुनाओ। हम कहनी दरोगा जी ई कौन ईमानदारी हो? हमरा तो जोन हो गइल बा हो गउ है बीमारी हो। अच्छा, इतना सुन के दरोगा जी हमरा पर चढ़ गइले, आ कुर्सी पर से उतर के तुरते कालर भइले। वाह भाई वाह। कहले कि रे ससुरा ईमानी का थाना पर का तरकारी हो। आ इतना बात पे जानत नहीं थे, सब भारत का थाना सरकारी हो। सरकारी है। हाँ भाई, ईमान हमने के रुपया हो, न्याय बसल डंडे में। आ ये युग में ईमान चाहिए तो चल देते प्रखंडे में। प्रखंड में चल जाओ। लाजू तो सब खैनी, काफी फजियत भइनी, आ बाकी थथरैना छोड़नी। ब्लॉकों में हम गई, सीओ वीडियो सबे रहे, बाकी अपना अपना डेरा पर। आ वीडियो साहब अंगरियात रहले, पहुंचनी वही बेरा पर। अच्छा, वीडियो साहब मुस्का के कहले आवो भाई आवो, आ जगला पर के जतरा बनावो, अपन दुख सुनावो। वाह भाई वाह। जगला पर के जतरा हवे कमे में फरिया जाई, आ एने ओने करबो तो बोनो कम न ररिया जाई। वाह भाई वाह। हम तनी वीडियो साहब हमार कोनो काम बाटे नहीं, अब बेईमानी के रोक भरवा ईमान तनकी पर चाहे। इतना सुन के वीडियो साहब हमरा बरिसियले, अब पारा उनके घर में गई, पैजामा से बाहर भइले। आ कहले कि सवेरे सवेरे ई ससुरा का कहाँ से आई बा, अब भांग खजूर खैले बाकी पाल पी के बौराइल बा। जवाहर योजना में 5% ली ले, और ई में 70 बाई ले, अब 500 रुपया घूस लेके हम चंपागढ़ गड़वाई ले। इतने हमारा मजबूरी बा, घूस लिया था दखारी में। आ ये युग में ईमान बचल बा तनकी पर कर्मचारी में। वाह भाई वाह। 1000 गाड़ी सुननी, काफी फजियत भइनी, आ बाकी थथरैना छोड़नी। कर्मचारियों के लगे गई। वाह भाई, कर्मचारियों के लगे। कर्मचारी जी के बड़ बड़े कहानी की जिंदगी पर चस्काए, अब बेईमानी के रोग बड़े ईमान तो ले पाए। कर्मचारी कहला कि हमरा लगे ई ना मिली, सच्चे हाल बतलाई ले, आ जितना पेड़ सरकारी होला सब हम ही कटवाई ले। घूस हमार बाप हवे, हम हरामी के नाती हई,
आज जितना दुनिया में ठग बेदिया होला सगरी के हम साथी हैं। अरे तारी कहे तार से मांग करी सरकार से, हमरो रेट बढ़े के चाहिए फैशन के रफ्तार से। वाह भाई वाह। सबसे ऊंचा हम रहिले, हम खिलीले शीशा में, और हम रही लबना लबनी शराब बिकाई शीशा में। लुका छिपा के मत पियो लोटा से, आ बंदी भइल बा ना पियब तब पियब कोटा से। कहे ले किशोर पिए में कहे ले जाए लो, अब बड़का पेड़ बढ़ के हवे खतियान कहाँ बुलाई। चलो भाई कुहार भाई हमरा बात सुनो, छोटो छोटो कप बनावो, ना बनैबो तो जेल देव, आ 3 नंबर में ठेल दे। बहुत शुक्रिया भाई, तरीन के कितने संबंधी बातें समाप्त हुई। अब ले चल रहे